ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आकाशवाणी ले प्रसारित मन की बात कार्यक्रम म कहिन कि कृषि क्षेत्र, किसान अउ गांव मन के मजबूत होए ले ही भारत आत्मनिर्भर बनही। छत्तीसगढ़ लोक शिक्षण संचालनालय ह लॉकडाउन के अवधि म निजी स्कूल मन डहार ले वसूले गे फीस के जानकारी मांगिन। एखर बर सबो जिला शिक्षा अधिकारी मन ल निर्देश जारी कर दे गे हे। अउ प्रदेश म कोविड अस्पताल अउ कोविड केयर सेंटर म ऑक्सीजन सुविधा वाले बिस्तर मन के संख्या करीबन 9000 तक पहुंचाए के लक्ष्य राखे गे हे। महात्मा गांधी के 150वां जयंती के मौका म समाचार के शुरुआत विशेष श्रृंखला बापू की बात ले होवत हे। एक ठिन प्रार्थना संबोधन म महात्मा गांधी ह स्वच्छता के बारे म बताइन। देह को, अपना आत्मा को तो बिल्कुल सब साफ ही रखेंगे और उसका नतीजा ये आता है कैसे, वो बताने की जरूरत नहीं है। इसलिए मैं कहूँगा, वो जो बहन पूछती है ऐसे सबको कि अगर आप ये सचमुच सेवा करना चाहते हैं, सेवा भाव से, नाम के लिए नहीं, और सेवा ही करने के लिए, तो पीछे आपके लिए बहुत बड़ा क्षेत्र सिर्फ दिल्ली में ही पड़ा। मुझको कोई बताने की आवश्यकता नहीं है। अउ अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह कहिन कि किसान अउ गांव मन के मजबूत होए ले ही भारत आत्मनिर्भर बनही। आकाशवाणी ले आज मन की बात कार्यक्रम म ओमन कहिन कि कृषि क्षेत्र, किसान अउ गांव ही आत्मनिर्भर भारत के आधार हरय। ओमन कहिन कि संकट के घड़ी म कृषि क्षेत्र ह अपन दमखम दिखाए हे। श्री मोदी ह यहू कहिन कि किसान मन अपन फल, साग भाजी ल कहूं भी अउ कोनो ल घलो बेचे के ताकत राखथे। श्री मोदी ह ए बात ऊपर जोर दिस कि अब इही ताकत देश के दूसर किसान मन ल घलो मिले हे। श्री मोदी ह कहिन कि खेती म नवा-नवा तौर तरीका अपनाए के जरूरत हे। प्रधानमंत्री ह मन की बात कार्यक्रम म कहानी सुनाए के कला के बारे म बतइन कि कइसे एहा शुरू ले भारतीय संस्कृति के हिस्सा रहिस। ओमन कहिन कि परिवार म कोनो न कोनो सियान अउ बड़े कहानी सुनावत रहिस हे अउ घर म नवा जोश ले ऊर्जा भर देवत रहिन हे। प्रधानमंत्री ह लोगन ले आग्रह करे हे कि परिवार के जम्मो सदस्य ल देश के स्वतंत्रता संग्राम अउ स्वतंत्रता सेनानी मन के शौर्य गाथा ले परिचित कराना चाही। प्रधानमंत्री ह कहिन कि 2 अक्टूबर पवित्र अउ प्रेरक दिवस हरय। ए दिन महात्मा गांधी अउ लाल बहादुर शास्त्री ल सुरता करे के दिवस हरय। ओमन कहिन कि कहूं गांधी के आर्थिक चिंतन के मूल भावना ल समझे गे रहितिस, त आज आत्मनिर्भर भारत अभियान के जरूरत नइ पड़तिस। आज विश्व पर्यटन दिवस हे। ए मौका म राज्यपाल अनुसुईया उइके ह कहिन कि छत्तीसगढ़ ल कृषि पर्यटन राज्य के रूप म घलो स्थापित करे जा सकथे। राज्यपाल ह आज छत्तीसगढ़ पर्यटन म आधारित एक ठिन स्मारिका के ऑनलाइन विमोचन करत कहिन कि प्रदेश म पर्यटन ल बढ़ावा मिले हे, इहां के लोगन ले रोजगार तको मिलही। उहें, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेशवासी मन ल पर्यटन दिवस के बधाई अउ शुभकामना दीन। ओमन अपन संदेश म कहिन कि छत्तीसगढ़ प्राकृतिक सौंदर्य ले परिपूर्ण, नदिया, झरना, जलप्रपात अउ सघन वन ले घेराए कतकोन पर्यटन स्थल हे। एखर अलावा प्रदेश म धार्मिक अउ पौराणिक के संग आध्यात्मिक, ऐतिहासिक अउ सांस्कृतिक विरासत ले जुड़े कतकोन जगह हे। ओमन कहिन कि छत्तीसगढ़ ल विश्व पटल म स्थापित करे बर राज्य सरकार डहार ले कतकोन कदम उठाए जात हे। इही बीच, प्रदेश के बिलासपुर अउ अंबिकापुर ल देश के आने-आने भाग ले सीधा जोड़े बर विमान सेवा शुरू होए के संभावना हे। खबर के मुताबिक, ए बछर के विषय हे पर्यटन अउ ग्रामीण विकास राखे गे हे। कोरोना संक्रमण काल के दौरान निजी स्कूल डहार ले छात्र मन ले ले जात फीस ल लेके राज्य सरकार सख्त हो गे हे। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के निर्देश अउ माता-पिता मन डहार ले मिलत शिकायत के बाद लोक शिक्षण संचालनालय ह लॉकडाउन के अवधि म निजी स्कूल मन डहार ले वसूले गे फीस के जानकारी मांगिन। एखर बर लोक शिक्षण संचालनालय के संचालक ह प्रदेश के सबो जिला शिक्षा अधिकारी मन ल निर्देश जारी करे हे। निर्देश म फीस ले संबंधित सबो जानकारी निजी स्कूल मन ले जुटाए बर केहे हे। हमर बिलासपुर संवाददाता ह बतइन कि जिला शिक्षा अधिकारी ह सबो निजी स्कूल मन ल छात्र मन के फीस ले जुड़े जानकारी 2 दिन के भीतर जिला शिक्षा कार्यालय म देके निर्देश दे हे। उहें, राजनांदगांव जिला म घलो जिला शिक्षा अधिकारी डहार ले निजी स्कूल मन ल छात्र मन ले ले जावत फीस के संबंध म जानकारी दे बर कहे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। महासमुंद जिला म कोरोना संक्रमण ले बचाव बर अपनाए जावत डॉक्टरी अउ प्रबंधकीय व्यवस्था ल अउ अच्छा करे जात हे। जिला के कोरोना वायरस नियंत्रण अउ रोकथाम दल ल जिला नोडल अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध कसार के मुताबिक जिला म कॉन्ट्रैक्ट ट्रेसिंग अब ऑनलाइन दर्ज करे जाही। अब मरीज के पॉजिटिव मिले म कॉन्ट्रैक्ट ट्रेसिंग के दौरान ओमन ल मौका म ही इलाज बर होम आइसोलेशन या तीर के कोविड सेंटर ल चुने के सुविधा मिल सकही। उहें, जिला म कोरोना संक्रमण के रोकथाम बर रोग प्रतिरोधक क्षमता ल बढ़ाए खातिर आयुष काढ़ा के 700 ले जादा पैकेट ल काली बांटे जाही। इही बीच, महासमुंद जिला म लागू लॉकडाउन बेरा म किसान मन ल कीटनाशक दवई के होम डिलीवरी करे जात हे। एखर तहत किसान, कृषि कार्यालय के उपसंचालक अउ संबंधी विकासखंड के वरिष्ठ कृषि विकास अधिकारी के फोन नंबर म बिहनिया 10 बजे ले संझा 6 बजे तक संपर्क कर सकथे। एती दुरूग जिला म होम आइसोलेशन मैनेजमेंट के मॉडल सफल होवत हे। जिला म 4862 कोरोना संक्रमित मरीज मन ल होम आइसोलेशन के अनुमति दे गे हे। उहें, आरटीपीसीआर ले टेस्ट करइया मरीज मन ल कॉन्ट्रैक्ट ट्रेसिंग टीम डहार ले उखर घर म ही दवाई अउ आने-आने सामान दे जात हे। होम आइसोलेशन कंट्रोल रूम म पहिली ले कोनो आने बीमारी ले पीड़ित मरीज मन के रिकॉर्ड अलग रखे जात हे, जेखर ले आपात स्थिति म ओमन ल बीमारी के अनुसार तुरते सहायता पहुंचाए जा सकय। प्रदेश म कोविड अस्पताल अउ कोविड केयर सेंटर म ऑक्सीजन के सुविधा वाले बिस्तर मन के संख्या करीबन 9000 तक पहुंचाए के लक्ष्य राखे गे हे। एखर तहत राज्य म 5313 अउ बिस्तर मन म ऑक्सीजन के सुविधा देवाए के तैयारी करे जात हे। एमा ले 2536 बिस्तर मन म पाइपलाइन के अउ 2700 ले जादा बिस्तर मन म ऑक्सीजन सिलेंडर के माध्यम ले ऑक्सीजन पहुंचाए जाही। एखर अलावा कतकोन नवा कोविड सेंटर म oxygen generator plant, liquid tank अउ जादा क्षमता के सिलेंडर मन ले पाइपलाइन ले ऑक्सीजन आपूर्ति के व्यवस्था स्थापित करे जात हे। जल्दी ही प्रदेश के नौ कोविड अस्पताल मन के 2028 बिस्तर मन म मरीज मन ल ऑक्सीजन सुविधा मिले बर लगही। उहें, क्षेत्रीय कोविड अस्पताल मन म ऑक्सीजन सुविधा के संगे संग आपात स्थिति ले निपटे बर सबो जिला म ऑक्सीजन सुविधा वाले कोविड केयर सेंटर घलो तैयार करे जात हे। इही बीच, कोरोना संक्रमण के जांच करइया मन अपन रिपोर्ट पोर्टल म घलो देख सकही। एखर बर स्वास्थ्य विभाग के पोर्टल cghealth.nic.in म क्लिक करना होही। प्रदेश म कोनो भी मनखे जउन ह सितंबर महीना के 5 तारीख के बाद कोरोना संक्रमण के जांच कराए होही, ओमन अपन रिपोर्ट देख सकही, संगे संग प्रिंट घलो ले सकही। छत्तीसगढ़ अउ मध्य प्रदेश के इनामी माओवादी ल मध्य प्रदेश के पुलिस ह गिरफ्तार करे हे। खबर के मुताबिक, बालाघाट जिला के मलाजखंड पुलिस ह माओवादी बादल मरकाम ल समनापुर के बादाटोला ले गिरफ्तार करे हे। ए माओवादी ऊपर छत्तीसगढ़ राज्य ह 2 लाख रुपया के अउ मध्य प्रदेश ह 10 लाख रुपया के इनाम घोषित करे रहिन। बताए जात हे कि ए माओवादी कबीरधाम जिला म होए आने-आने माओवादी घटना म घलो शामिल रहिस हे। एखर सेती कबीरधाम के पुलिस ह घलो ए माओवादी ल गिरफ्तार करके पूछताछ बर छत्तीसगढ़ लेके आही। अउ अब पेश हे बापू के भजन। वैष्णव जन तो तेने कहिए जे पीर पराई जाने रे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आकाशवाणी ले प्रसारित मन की बात कार्यक्रम म कहिन कि कृषि क्षेत्र, किसान अउ गांव मन के मजबूत होए ले ही भारत आत्मनिर्भर बनही। छत्तीसगढ़ लोक शिक्षण संचालनालय ह लॉकडाउन के अवधि म निजी स्कूल मन डहार ले वसूले गे फीस के जानकारी मांगिन। एखर बर सबो जिला शिक्षा अधिकारी मन ल निर्देश जारी करे गे हे। अउ प्रदेश म कोविड अस्पताल अउ कोविड केयर सेंटर म ऑक्सीजन के सुविधा वाले बिस्तर मन के संख्या करीबन 9000 तक पहुंचाए के लक्ष्य राखे गे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।